हरियारावा भइले रे नदी हरियारावा भइले रे नदी अकवना से मैया मोर दुआरावा ओइले कौना मास से मैया मोर दुअरवा आइली रे नदी एकरा के बजावे ला पखाउजो पर बजा के गावेला लेकिन हमार ठकोई त पखाउज ना बजावेले पखाउज उहे आदमी बजा सकेला जे दुसाधी बजैले हो दुसाधी गीत बजौले हो जे दुसाधी बजाई ओ करे से बाज सकेला मानो ना तो है शास्त्रीय संगीत के कलाकार से मानर बजाई है यही में हैरान रहले बाप रे सोनपुर से मने आता लेकिन रोशन भाई तू गई हो तो तू मानर बजवाई हो काहे से कि मानर बजावेला तारा में आदमी उपस्थित बा ठीक बा हमरा में वो आदमी नहीं खे तो हम नहीं की बजवाओ तो नहीं की गावो लेकिन तारा में वो आदमी आइल बड़ो तो तू बजवाई हो गई हो टाइम मिली तारा तो भर में हमहू कबो बजवा के गा दे अरे शिकायत के बात नहीं कही कलाकारी हो कलाकारी तो वे भौजैया कहलै कि कौना मास से निमिया हरियरवा भइले रे नदी कौना मास से मैया मोर दुअरवा आइली रे नदी तब ओने से जवाब आवता काय आवता अरे किछो हरियारावा भइले रे नदी हरियारावा भइले रे नदी पैसा ले पीछा से बाद में गावे जितेंद्र जी के माध्यम से पुरस्कार बा तारा लोग बार बार कहे के ना परे मान लगे तो ऑटोमेटिक झाल धीरे कर दी हलो हां ना तो सुनाई ना दी तो फिर नाम कैसे रखाई